हेलो है फ्रेंड्स मासी गली आ गोटे ब्लॉग रे तो फ्रेंड्स जो मैंने मो चैनल को सब्सक्राइब करना जल्दी जल्दी जाई सब्सक्राइब करूँ बेल आइकन दबाई दिखाँ मो वीडियो नुआ नोटिफिकेशन पाई। तो फ्रेंड्स चलतु देरी न कर स्टार्ट करिया आज ब्लॉग। चलतु जा फाइनाली छक देखा कौन कौन चलती सब। चलतु आप देख कौन चलती सब। फाइनाली पलि आसले छक उपर को तो ये गोटे दुकान बर्तमान पलि छक उपर को। चलतु जीवा देखा सब कौन चलती। चल कौन चलती सब पिले मैंने चल जीवा दुकान भीतर को कौन खाइबा रे कौन अच्छी चॉकलेट नहीं ने हैप्पी नहीं उठ उठी है। हेलो ठंडा पाई तो चलो मगला माइकल जैक्सन को उठा जाए मुगले हां मगला माइकल जैक्सन को उठा जाए आठ आठ दुटा किलो रे हां ओइता कोइ न तो नबी मोल तो बोलवा ती न तिरो इब्री से हम आलू वर्तमान सज खाई। चलतु जीवा सज खाई এইটা শুথবে তিন জন চতুর্থ এসি তো লাগিছি করোনা কোন এসি তো লাগিছি গুটে নিদরে একাদশ সকাল হব ଆଉ ଆଦିନ କାଇ କରଲେ आस आस मसंदा जाकी देखंतु मो मामू जाकी सज खाइया पे चलिलु जाके खरा हो जो बहुत दूर है एडी राजू भाई भी जाउजंदी। राजू भाई हाय कर दियो आ विपुल भाई भी आगे जाउजंदी। देखो जाकी खरा बहुत दूर हो जी सुना मु हां भाई कोन खरा रे मेरे पहिला की गानो कहू खाइबा टिके सज होजी मन होजी आ खरारे आ हो खाइबा तू जीवा सजरम एन्जॉय करिया केते एन्जॉय बहुत सारा एन्जॉय करिया देई देखें तो बहुत सारा लोग आई जल्दी देखंतु बहुत सारा लोग जाउ सज खाया पे जाकी सजर फाइनली फ्रेंड्स आसी गलु सज जाकी खरा हो बहुत जोरे साइकिल भी रखुचंती बहुत छाई जगह बहुत छाई अछि जाकी आमे आसी गलु कट्टा बंध पाखकु देखो बहुत दूर रे अछंती पिला हमर देखो तो कोई माला बहुत चूर चूर आई जाती केत खाने खंड सज बाहरियो फ्रेंड्स बाटोरे जाऊ जाऊ फाइटिंग हेला बुझा जाई बुढ़ा को तुम पार्टी न थांता केते क्लिप काटिबो मुंड राखले पुता बरो उसने तो फाइनली आसी गलो सज खाई देखंतु गछ इए अच्छा चलन तू देखिबा जाकी के गछ चढ़ियो একে ময়লা ফলা ময়লা তোরা পড়ি বসানি বনি ময়লা খাই তো আড় ময়লা সব করব না এই এত এ বটা হয়ে যাই হেইলো এই ধরে তারা
ବସନ୍ତ ମାମୁଁ ଖାଇଦେବି ତ ଇଏ ହେଉଛି ଆମର ଗୋଟେ ବନ୍ଧ ଗୋଟେ ପୋଖରୀଟେ ଇଏ ଆମର ଚାଲନ୍ତୁ ଏତେ ସାରା ପିଲା ଆସୁଛନ୍ତି ଆଉ ଏନ୍ଜୟ ବହୁତ ଏନ୍ଜୟ ଚାଲିଛି ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜୁମ୍ କରି ଦେଖାଉଛି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସଜ ଦେଖାଯାଉଥିବ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ହେଇଛି ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଚାଲନ୍ତୁ ନବା ସଜର ମଜା ତ ଦେଖାଯାଉ କେତେ ଜଣ ସଜ ଖାଉଛନ୍ତି କେମିତି ତ ବାବା କେମିତି ଲାଗୁଛି ବଢିଆ ଲାଗୁଛି ବଢିଆ ଲାଗୁଛି ଭଲ ଲାଗୁଛି ହଁ ଏମିତି କହିଲା ପରେ ଗୋଟେ କାରଣ ଛୁଆର କଥା ଦେଖନ୍ତୁ ସଜ ବସନ୍ତ ମାମୁଁ ସଜ ଟେଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ରିଙ୍କୁ ଭାଇ ତମେ ଲୁଚିକି ଖାଇଛ ଏଇ ସଜ ଶୁଣୁ ଏଇ ସଜଟା ଯୋଉଟେ ବହି ଝୋଳା ଦବୁନୁ କାହାକୁ ବସନ୍ତ ମାମୁଁ ସଜ ଭଲ ଲାଗୁଛି ବଢିଆ ଲାଗୁଛି ଯାହାକି ଦେଖନ୍ତୁ ଜିଲୁ ଭାଇ ଆମର ତଳୁ ପଡିଛି ଫ୍ରେଣ୍ଡ ସଜ ଖାଇବାର ପରିସମାପ୍ତି ଘଟି ସାରିଛି ତ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ପିଲା ଆମର ସଜ କଣ କରୁଛନ୍ତି ତ ଦେଖନ୍ତୁ ସଜାର ମଜା ଫଳ ନେଇ ପାଇଲୁ ଭାଇ ସଜର ଫଳ ନେଇ ପାଇଲୁ ଭଲ ମିଠା ଲାଗିଲା ସଜ ଜଗା ଭାଇ ଆଣିଲେ ଜଗା ଭାଇ ପୁତୁରା ଯାହାକି ବହୁତ ମଜା ଢେର ସାରା ମଜା ପାଇଛୁ ଦିଅ ଛାଡା ସାରା ଦେଖନ୍ତୁ ଜିଲୁ ଘଣ୍ଟା ଏଇ ଜୀବନରେ ମଜା ନେଇ ପାରିବୁନି ଏଇ ବର୍ଷ ତ ଦେଖନ୍ତୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ସଜ ଖାଇବାର ଭାଗ ପଡି ଯାଇଥିଲା ମୋର ଏଇ ସଜଟି କାନ୍ଧିଟି ଆଉ ଜିଲୁର ଦେଖ ଟିକେ ନାଗିଣୀ ଭାଇର ଟିକେ ଦେଖ ବିପୁଲ ଭାଇ ଆଏ ଭାଇ ସଜ ଭାଇ ଭଲ ଲାଗିଲା ବିପୁଲ ଭାଇ ଖାଇବ ତମେ ଧନ୍ୟବାଦ ହେଇ ବାହାରିଲୁ ଗାଧେଇ ଆଇସ୍କ୍ରିମର ମଜା ନେଇ ନେଇ ଚାଲିଲୁ ଏବେ ଗାଧେଇବା ପାଇଁ ଭଲ ଲାଗୁନି ଯିଏ ଆଗ ଭଳିଆ ଆଇସ୍କ୍ରିମ ଆଉ ନାହିଁ ନା ମାନେ ନଡ଼ିଆର ହାତ ଦଉନାହାନ୍ତି ଏଠି ଆଉ ବରଫରେ ଖାଲି କରିଦଉଛନ୍ତି ନା ରେ ତ ଫ୍ରେଣ୍ଡ ଆସି ପହଞ୍ଚି ଗଲୁ ବନ୍ଧ ପାଖରେ ଡେଇଁ ପଡ଼ିବା ହେଇ ମୁଁ ଗାଧେଇ ପାଧେଇକି ପଳେଇ ଆସିଲି ପୋଖରୀରେ ତ ବ୍ଲଗ୍ଟି ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ଜମା ବି ଭୁଲିବେନି ତ ଏଥି ସମୟ ପାଇଁ ରହୁଛି ଲଭ୍ ୟୁ ଅଲ୍ ଜୟ